राजा करे जब समाजा उठा ए रुको बंद करो गाड़ी वाली के घर के कुछ लगा लड़का के बाबू कहां पर हम बोला है नया नया पतुकी में धान धरी की भूसी रे नया नया पतुकी में धान धरी की भूसी रे आ कहेले ढोढ़ा भैया गावा खैबू ना पियाबू मोटाइबू कैसे अपना राजेश भैया के तोन पर लोटाइबू कैसे अपना राजेश भैया के तोन पर लोटाइबू कैसे। चली दीदी ले चली कहे चमई नहीं के अरे चमैनिया नहीं खेन दीदी हो चमड़ा आल बटे हन्या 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 चलिए पूजी माँ पूजी हजाम पूजे के आनर मानर पूज देलस बानरा के जूजी बाजाओ भैया चामारा बजाओ डूगा डूगी बाजाओ भैया चामारा बजाओ डूगा डूगी पूजे के आनर मानर पूज देलस बानरा के जूजी बजाओ भैया चामारा बजाओ डूगा डूगी। चले के आगे चलो सुन आगे चलो सुन कावाना बने रहलु कोई लड़े कावाना बने जा कावाना बने रहलु कोई लड़े कावाना बने जा मुखिया बने रहलु कोई लड़ बसवारी बने जा रहरी बने रहलु कोई लड़ मकैया बने जा निहुर के चली है बबुनी जौआ में बड़का टूर बा निहुर के चली है बबुनी कहे यही जने उतल बा हाँ बुझात तो बा यही जने उतल ए फुआ के ना बोली फुआ होकर वो पीछे बारी हो दे ए आई है ना फुआ बैठो हो जा गीत गावे का गीत वे हमरा याद नहीं खे याद कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है कहवा के सातो सुहागिन माटी कोड़े जा सहे ए ढोलवा का देबे रे कोड़ी ना रहुआ के खूब बढ़िया पान थान गहना देम कोड़ी रहुआ देम तब तो पहले कैसे कर दी पहले दियाई तब तो अच्छा तो भोर पर भेलो घरे रखल बा बाकस पर बा कोड़ी चली ना फुआ घरे रहुआ ले लेम कोड़ी ना काहे जाई नु हां हम मिल जरो चली घरे दे चली आई पीठ पूज दी रखल लिया के नेग रहूर पीठ पूजाई यहां के पहले पूजवा ली ए फुआ निहुरी तनी से निहुरी हाइली दीदी ठीक है पूजी अब पूजवावे ले भुरा बहू पिछवाड़ा अपन हो आ गोरे गोरे अब पूजवावे ले भुरा बहू पिछवाड़ा अपन हो गोरे गोरे कहीं नीमन से कोरी फुआ कहीं बढ़िया से खाल खोन के और फिर नीमन से कोरिए फुआ रौवे पे वो दुलारी फुआ बानी अरे फुआ के माटी जनी कोर दिए रे भाऊजी फुफा से छुआ के फुआ आइल बिये रे भाऊजी फुआ के माटी गोर दिए रे भाऊजी फुफा आइल बारी रे भाऊजी ए फुआ तई नीमन से न खो दिए फुआ नीमन से बड़ा कतनी फुआ कोड़ा गल माटी और वो चना बाटी चना हो बांट दी सब लोग में बाटी फुआ सब लोग के बाटी तो पहले हमरो के ए लइका हल्ला मत कर सब लोग के मिली कोई के मिली हो लोग दे दी हो लोग हो एक राहु और हजाम ठाकुर मुंह का कतरे कोने से चुप चा दिया ना दी हमने हो चमार के दी चमैनिया के छोड़ देले बता लइका गोर पचर बोलो ए लइका आराम से ला ले हां आराम से ला लो आराम से सबे का मिल गेल चना चले
ठुआ धरी है धली उठा के वही में उठा हो ए हजाम हो ले लो कुदारी ले लो चल के चलो ए बाबूनी चलो बबली भात रे कोई फोरन करेला कि ना ता ना वो सब अपने घर वाला भड़ुआ लिखे कर ना कोनो ना करे बचा के रहे पढ़ का दिन देखो तो मार के कोयला फाड़ती ही बड़ी नहीं है पता ना कौन जमाना में के बात है और तो बिहान जाते होते लुलिया चुमेले लुलिया का मांगेले लुलिया गाछी पर के बानरा बातार मांगेले लुलिया गाछी पर के बाना कि जुलिया खइबे ना पियबे मोटइबे कइसे अपना बुआरा के तोन पर लोटइबे कइसे अपना बुआरा के तोन पर लोटइबे कइसे फुआ के चुमे जानी दी है माई फूफा से चुआ के फुआइल बियारे माई फुआ के चुमे जानी दी है रे फुआ खइबू ना पियबू मोटइबू कइसे अपना खइबू ना पियबू मोटइबू कइसे अपना राजेश भैया के तोन पर लोटइबू कइसे अपना राजेश भैया के तोन पर लोटइबू कइसे अगल से चुमैया बाभी बगल से चुमैया हो भैया के छुअल जो बना के उसे जनी देखैया हो अगल से चुमैया भाभी बगल से चुमैया हो भैया जी के छुअल जानी माथे जन सटैया हो नया नया पतुकी में धान धरी की भूसी रे नया नया पतुकी में धान धरी की भूसी रे आ कहेले ढोढ़ा भैया गाल धरी की आ कहेले ढोढ़ा भैया गाल धरी चलो उठा चाची का कहत रे बाबी अभी ले देखी ना नतिया बारात ना ले अइलन सन बुझा तनु सुदीस के भटिया पर रोक के आ दारू पियो तारन सन दारू थोड़ी पियत रह कुत्ता के मुंह पियत होई सब हां ठीक कहतनी बारात में बुझा था कि हंगामा करी हम सन देखी ना अभी अच्छा उसे हमनी के का मतलब बा मरद लोग बाहर न बढ़ी दुआर पर बरले बनो बुझाता कि आगल का देखी ना आवाज हां सुनाई रे बम के तो आवाज सुनाता बम पटा के आवाज सुनाई लग चली ना तुम दूरिया पर झांक देखल जा यहां पर लेकर चलो देखा हां ये बारात आ गल हो आगल बड़ा लइका रो तुम आओ आगे से निकल के देखी ना नहीं नहीं पैसा का देखी ना बारात आ गल बा बारात तो आ गए चल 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 हाय रे ओठलाली हाय रे कजरा जान मारे तोहरो टूपी सी घाघरा ए गोरी कहिया ले करवैबू मारे झगड़ा ए गोरी बहिया में कसी के सोइया मारे लो गच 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 ए राजा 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 करे जमे समाजा उठा ए रुको बंद करो गाड़ी वाली के गोर के कुछ लको लइका के बाबू कहां पर हम बोला है ने केने मारा हो ए लइका के बाबूजी है ने आवो बताओ तो अभी नाचो तरन सन हम गाओ तनी हमर गोर कुचार दे तरन सन का कुछ नहीं ना तो है गोर पर कुदू की कुचारी लो पैसा कौन सी के ले ले देख ले लो पैसा कौन सी के ले ले मारो एकर मतलब गोरे में कुछ भाई खाती पैसा ले ले बानी नाचे में तो होबे तो ले है परबे करे ले हम का ठीक बा चला 1 2 3 एक दूल्हे जगह फरमाइश आया है देवरा ढोरी चटना बा बजाओ जल्दी जल्दी पतिया नतिया पटना बा देवरा ढोरी चटना बा देवरा ढोरी चटना बा दूल्हे का सेहरा सुहाना लगता है दुल्हन का तो दिल दीवाना लगता है जिमी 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 आजा रे मेरे पास ते कोई कोई रात तेरे बिना दिल लगता नहीं
घचा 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 मारो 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 लपर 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 गपर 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 बहिया में कथी के सैया मारे लो घचा गच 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 ए राजा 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 करे जाने मजा उठालो तनी कोरा भेटाई खूबे मजा बहिया में कथी के सैया मारे लो घचा गच गच राजा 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 करे जाने मजा उठालो तनी कोरा भेटाई खूबे मजा बहिया में कथी के सैया मारे लो गच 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 अरे आए हम बाराती बारात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके आधी आधी रोटियां उठे कबो चीट कबो पट सैया मारे साटा साट कभी चीट कभी पट सैया मारे साटा साट अरे आधी आधी रोटियां उठे दिया देहिया करे साटा साट पावन या धरती आज दरबार है मेरे बरतियों का नमस्कार है उनके चाहत में अखियाँ तरसी है दूसर गीत गाई दूसर गीत गाए देखी ना मुछेला के में ताकत नहीं हीरे बरतिया में एगो आइल बा नाश्ता ओरी ताकता लागता ई भूखाइल बा ए हीरे बरतिया में ढिढरा मर्दा आइल बा कल ओरी ताकता लागता ई पियासल बा ए हीरे बरतिया में चश्मैला एगो आइल बा फूफा ओरी ताकता लागता ई पिटाइल बा ए हीरे बरतिया में करियाठा साला आइल बा नाश्ता ओरी ताकता लागता की भूखाइल बा या में मोछैला एगो आइल बा नाश्ता ओरी ताकता लागता ई भूखाइल बाबा, पैसा नाश्ता को लोग अपना जिंदगी में खैले बे ना बाबू वैसा तो साला हम नाश्ता कभी जिंदगी में खैल ही नहीं बहुत शादी ब्याह करनी वैसा तो नाश्ते ना मिलल लख बहुत जबरदस्त बा ओह नो खाई खाई बाबा ये बोका का चूस्ता हो जाए दे बाबू ये बोका के चुस्ता हो के चाहे गधा के हम तो ही खैबे करे यही शादी खातिर बबू हम 3 दिन से भूखल बानी आज तो हम दबा के खैबे करे बहुत पेटू बानी बाबा अरे बबू का करबे लगल में ये शेर सब बा देखा खाई। जाला पंडित जी साला सुनला तो सरल बा साजन मेरा उस पार है मिलने को दिल बेकरार है जिनकी यादों में अखियाँ तरसी है आज होने वाला दीदार है धीरे धीरे हो बेटी धीरे धीरे सट जवाब जइह बेटी धीरे धीरे सट जवाब जइह बेटी धीरे धीरे उतार सखिया हो उतार सखिया अपना राम जी के आरती उतार सखिया अपना राम के आरती उतार सखिया उतार सखिया हो उतार सखिया अपना राम जी के आरती उतार सखिया पेन्हाव सखिया हो पेन्हाव सखिया अपना राम जी के मालावा पेन्हाव सखिया अपना राम जी के मालावा पेन्हाव सखिया चला लइका के उतर गोदिया में से नीचे तो मारा में छेनी नु के पेनी चना उतर नीचे उतर नीचे ओकरा के जल्दी
उतर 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 नीचे उतर नीचे उतर नीचे उतर जिन साले स्टेज पर फोटो खींच चढ़ जी हनु उनका चुत्तर के चाम उनका मुंह में ढुका दे। ओए साहब हमार भाई के फोटो कितना दिन से शौक बा हमारा बियाह में खिंचवाए के वो खिंचवाई फोटो तक अपना बहन के ले जा। चलो उतरा उतरा जयमाला हो उतरा जल्दी उतरा। ओम गंगे च जमुने च गोदावरी नमः नहर के पानी से शुद्धि करना है जजमान लड़की के बुलाए जाए। ओम मंगल शुद्धि कराए नमः। बबुआ अच्छा लोग ध्यान धरा लोग तनी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम पुनिताक्ष बबुआ बबुआ काल सा धरा लोग नहीं। यहाँ पर फूल चढ़ाओ लोग पान के पत्ते लिखे नहीं जाना बबुआ पान के पत्ता लो अच्छा जय हनुमान कल्याण करने चाहे। तमेव माता च पिता तमेव तमेव बंधु च सखा तमेव तमेव माता भगवान बनी चढ़ाई लोग नहीं है। हाँ हाथ धोई लो अब वो टिक छुआ अपन और से अंगूठी आवे तो लड़की के पहनावे खातिर अंगूठी आवे। ओम नमः शुद्धिकरणाय नमः नमः बबुआ लड़की के अंगूठी पहनावा। अरे बबुआ तोरा अंगूठी पहनावे नहीं खेवा देख हेमा अंगूठी पहनावल जाला। नो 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 चलो पूरे गौरम करुणातारम ओम स्वाहा। पंडित जी के झोरिया में मैनी बियाले पंडित जी के झोरिया में मैनी बियाले पंडित जी कहेलन हमारे मऊगी बियाले बबुआ पंडित लड़की के गला में माला डालो। हमारे मऊगी बियाले बात बबुआ तोरा माला वाला पहनावे तो केगा माला पहनावे के बा देख हेगा माला पहनावे के बाटे देख माला एगो पहनावे के बाटे ठीक बा पहनावे आपके नहीं के माला शादी बियाह करे चल देले बारा मंत्र निकाली। कमरिया आय है कमरिया आय है कमरिया कोरेला पालो कमरिया तो लागे। ओह नो बबुआ चढ़ावा हिया हीरे बरियतिया में एगो हीरो एगो आइल बा कॉल ओड़ी ताकता बुझाता कि पियासल बा ए हीरे मरौआ में पंडितवा भरुआ आइल बा पतारा उलिटता लागता नइखे पढ़ल लिखल रखल बा सिन्होरा ढकन खोल द कनी कोनिया के लाहे लाहे टिक द ओम मंगलम दुल्हा रखल बा सिन्होरा ढकन खोल द आज कनिया के धीरे धीरे टिक द दुल्हा रखल बा सिन्होरा ढकन खोल द ऐसन सुंदर मड़वा में इहो सब बता कोई तो संजोग ढकन नहीं खुलो दुल्हा देख के ना खुले लाई पटका देखो होला है हेंगा खुलेला हेंगा होला हेंगा डाल देवल देला जो घरे जोते बाबू जाई तो पंडित जी मत चीज देला ला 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 पकड़ हे प्रभु नाथ प्रेमानंद ये क्या हुआ पानी आ गया गाली सब खोल गया मेरा ये लागत फैन भी हवा हमर ना होई का दुनाज